नमस्कार, राधे राधे। काल एकादशी रहे। आज ले सब है एगोरावा सब के सोझा जवन पड़े तो वीडियो के माध्यम से पेश कर रहल बानी। जनानी यानी औरत, हर कहानी के इनकरा बिना जौन पड़े तो सौंसे जीवन के कहानी अधूरा रहेला। इनकरे पर लिखले बानी, हर कहानी के जान हो जनानी हो, ओहे राजा बना के बने रानी। हर कहानी के जान हो जनानी हो, ओहे राजा बना के बने रानी। सृष्टि के रचना में भाग निभावेली, नारायण से नरलीला करवावेली। सृष्टि के रचना में भाग निभावेली, नारायण से नरलीला करवावेली। बिना उनके, बिना रे उनके बेजाने बासों से कहानी। हर कहानी के जान हो जनानी हो, ओह राजा बना के बने रानी। ओह राजा बना के बने रानी। भांति भांति के स्वांग सदैव निभावेली, कहीं बहुरिया बिटिया बन के आवेली। भांति भांति के स्वांग सदैव निभावेली, कहीं बहुरिया बिटिया बन के आवेली। माई बन के, माई बन के ओह सबके निखारे ले जवानी। हर कहानी के जान हो जनानी हो, एगो राजा ओह राजा बना के बने रानी। मामा काका से परिचय करवावेली, जीवन के हर ABCD सिखावेली। मामा काका से परिचय करवावेली, जीवन के हर ABCD सिखावेली। नानी बन के, नानी बन के थपकी पसुतावे सिरहानी। हर कहानी के जान हो जनानी हो, ओह राजा बना के बने रानी। एगो राजा, एगो राजा हवे एगो रानी। भक्ति भी धरती पर उनका चलते बा, मंजर हर एक शक्ति उनका चलते बा। भक्ति भी धरती पर उनका चलते बा, मंजर हर एक शक्ति उनका चलते बा। उहे करता है उहे भरता, उहे करता है उहे भरता है, उहे विनाशक भवानी। हर कहानी के जान हो जनानी हो।
ओहे राजा बन के बने रानी, ओहे राजा बन के बने रानी, ओहे राजा बन के बने रानी। गौनिहार ना हो, हमरा से त्रुटि होता टूटता, ये हम जानत हनी। बकीर अपना से जो प्रयास कैले बनी कि एकरा के सुना के और सभी के बताई। यही के साथ है, धन्यवाद। राधे राधे।